बेगीन कुर्साचे कृपेन निवार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. समीच्या वडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवीं गर्भेस जाली. नमान मरी कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुमयाची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे तें जावं. नमान मरी कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमचे मध्ये जिरो. नमान मरी कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाच्या माये आम्हा पासत विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही पावसून खातीर माग्या येसुम्या बडव्या बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुत्रान क्रिस्तान मनुष्य पुंडकले आम्ही जाणवल्या. त्याच्या कष्टाने कुसावरवी जिवंतांच्या आनंदाक आम्ही पावशे. तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून मागता. त्यात क्रिस्तांच्या सुन्या बरी पात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. देवा गेल्या बडव्या मुझे देवा रखण्या गेल्या बडव्या म्हज्या सर्गीच्या रत्न्या देन तुमी म्हाका देऊन म्हाका दिलाय दिला. तुझ्या तपेन तुझ्या म्हजी तपेन मोत म्हजी मोठ सोडाय सोडाय म्हाका सराक सांबाळ सलय. सलय आमेन. ससना ससनाचो विश्व दी दीपांका तांकां सुन्या येसमी आणि आणि निरंतर निरंतर प्रकाश प्रकाश तांचेर तांचेर फुंकून दी. फुंकून दी समाधानान ते समाधानान घेऊन दीत संशय आमेन. घेऊन दीत आमेन. सतमंतान देवा सर्वद्वेदरा म्हणता बापा देवा स्वर्ग आणि सर्वदरा बाप्पा पृथ्वीच्या सर्गाने रचणारा पृथ्वीच्या आणि रचणारा आणि जेजू जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्यास पुत्र पुत्र आमच्या आमच्या समूह जो पवित्र तो पवित्र आत्म्यावरवी आत्म्यावर समवलो विंगत समोलो अवकार मरी अवकार येता जन्मलो पाच फुले प्रतिकाताने कष्ट सुसले ताका कुर्सा कुत्सा जोडलो जोडलो तो मेलो आणि ताका केपिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेलांक पावून जीवन सरगार सोडलो सर्वोदरा देवा बापाच्या उजव्या बसला दैतांचे मेलांचे मनसुबी करून येतलो सतमंता पवित्र कथोलिक सभेक भक्तांचो एकतार पातकांचे मगसणे कुडीचे जीवन पावून ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बापाचे तुमच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राजन तुझी सरकार जाता तुझे संसारात आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आणि आम्ही आमचे चुकलेले आमक्षिता तसे आमची पथकां बघोस आणि आमकां ताळेन पडोवन दिनाका पूर्ण वाईटांतले आमकां निवार आमेन. नमान मरे कृपेन बदले समी तुझे सांगता आश्रया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. एक घडीभर आमचे दोळे आम्ही तांक्या आमच्या काळजाचेर आमचे हात आम्ही दवरया. आयचो हो दीस आमयान आमकां पळोवंक ताच्या सांगाता रावून हो वेळ करसोंक ताणें आमकां फोव केला. त्या धन्याक आमी हर एक केल्ले आताक ह्या घडये उडासाक हाडया. ताच्या कुर्सा मरणा वरवीं ताणें आमकां सुटका दिला. जांक पुरो आमी ताचे तावन पयस सरल्या ताचे संगी वेळ करसोंक आमी
ना फावो जाल्या ताचे सांगात वेळ करसूंक आमी आळसाई दाखयल्या. त्या जेजूक आमी आमच्या दोळ्या मुखार पिंजरावया. आमच्या पातका लागून आमी ताका विद्रूप केला. आज आमी आमच्या समयाकडे वखसाणे मागया. तो आमकां बक्षुंचो आमचो सोडवणदार. ताच्या नांवान आमकां निवार म्हणून मागया. जेजू तुज्या नांवान आमकां निवार. जेजू तुज्या नांवान म्हाका निवार. तुज्या बळान म्हाका नीत कर. जेजू तूंच म्हजो आदार, म्हज्या जिवाचो राखणो. तूं भोव दयाळ आनी खणवळो. तूं म्हजें मागणें आयक देवा. म्हज्या उतरांक कान दी देवा. हांव परत परत पडटा आसतना तुजो हात धरून तूं म्हाका उखल. परत तुजे संगी येवन तुज्या नांवाची स्तुती करूं म्हाका फोव कर मागया. आमचे हर एकते पातकाची उसारणी आमच्या समयाकडे आमी करया. बगोस म्हाका समया म्हणया. बगोस म्हाका समया. बगोस म्हाका समया. हांव तुजे तान पयस गेलें. बगोस म्हाका समया. तुज्या वाटेन चलूंक हांवें आळसाय दाखयल्या. बगोस म्हाका समया. बगोस म्हाका बगोस म्हाका समया. एक घडीभर आमी मौन रावया. आमच्या काळजांत धांवनूच आमी ताका आमच्या काळजाचे दूख आमी सांगया. पापसाल्लीं काळजां तो बरी करचो देव. जॉन चॅप्टर 14:6 हांवच वाट, हांव सत आनी हांवच जिवीत. म्हजे मरिफात गेल्या शिवाय कोणाच्यानी बापाशी वचूंक जायना. जेजूच वाट जावन आसा. आमच्या अंधकारा वेळार आमकां, कश्टांच्या वेळार आमकां बुजवण समजोणी दिवचो आमचो सोमी तो जावन आसा. तो जावन आसा सत. आमच्या कश्टांच्या वेळार कोणें आमकां दुखयल्ल्या वेळार तो आमकां दाखयता हांव तुजो मोग करतां कित्याक हांव जावन आसा सत. तो म्हणटा हांवच तुमचें जिवीत. वै जेजू तूं म्हजें जिवीत. म्हाका चलोन वरची वाट तूं. त्या वाटेर अंधकार आसतना उजवाड फांकूनचो दिवो तूं. जेजू तुजे शिवाय कोणूच ना. एक घडीभर आमी आमचे मायक आमी अनम्यूट कर. ताणें केल्ल्या ह्या सर उपकारांचो उगडास काडून व्हडा तळ्यान आमी ताची स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 हालेलुया हालेलुया.
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, Argand ka Jesus, Argand ka Jesus, Argand ka Jesus, Oblant ka Jesus, Oblant ka Jesus, Oblant ka Jesus, Oblant ka Jesus, Hallelujah, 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise you, Thank you, Jesus. Jesus. Glory to your name, Lord Jesus. All glory, glory, and honor to you, Lord Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता Tukabatuta, तुझ्या ती Chani, मोगाच्या Gacha, पोटाची Patachi, Amcha, Samyan, Zugris, Kudan, शिरागाचा Kudanira, Gacha, आमच्या Papa, पायात Jim, पडल्या Sapasarapa, Anipasa, Parikpanapasa, Parikpanapasa, त्या पहिल्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया आमच्या कुटुंबात असल्या हरी एक आमच्या भावंडा वडिलांता ऑनलाना पर्यंत आम्ही तांचो स्वतः आम्ही उडासा काढया तांची नांवां कुटुंबात कोणी अंतरल्यांत मरण पावल्यान जाल्यार तांच्या आत्म्याक सस्ताचो विशय मागया मागया आम्ही त्या समेस्त आमच्या कुटुंबाच्या पयस आमच्या थंय गेल्यान जावंक पुरो रागार आसात कसलेय राग आसा जाल्यार त्या जेसूच्या कुर्सा मनात आम्ही समर्पण देऊन मागया तांच्या पासत ह्या घडये कुटुंबातल्या ल्हान भुरग्यां पासत युवा जाणां पासत आम्ही मागया आणि हे आता उत्तर आम्ही रिपीट करूया आयजाया 11 वर्स 2 Isaiah 11:2. सर्वेस्परस्वत्मो Sarvaswatmo ताचेर Tacherin Zanveswani Samjaniswatmo Buddhiswani Padveswat परस्पराच्या शाणेपणाचा Jashanepanacho आयजाया Nigranteswat 11 वर्स 2 Isaiah परस्परस्वत्मो ताचेर Sarvaswatmo Tacherin Diswani Zanveswat Padveswat Padveswatmo सर्वेस्परच्या शाणेपणासाठी विनंतीसत आयजाया 11 वर्स 2 Isaiah Diswani परस्पराच्या शाणेपणासाठी आणि विनंतीसत पण शिकयात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा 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 आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा
आमची आणि सगळ्या संसाराची आणि कापड सगळ्या कर बापा. संसाराचे कापड ससनाच्या बापा कृष्णाच्या तुझा बापा पिता तुझ्या तिमोगाच्या पुताची आमच्या सोमी आणि सोडून जेसू ख्रिस्ताची उडाणी रगत अभिमानी आणि सगळ्या संसाराच्या पात्रांच्या परिकोणापासून त्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया. फायनान्शियली वस्तू कष्टाने असतात त्यांच्यापासून आज बँकांत ऋण घेऊन त्यांचे काम ती कर नसतात ऋणकारीची झाल्यात आणि सगळ्या संसाराच्या आपत्काच्या मागे आम्ही प्रत्येक रीती त्यांचं दिसपडतं ग्रास पसरतो ते काम सुद्धा नसतात त्यांच्यापासून मागे कामाच्या सदनेर ऍप्लिकेशन घाल या विजापासून वेट करनासात कोणे काम बसयला तांका कोणाक पैसे दिल्यात त्यांनी त्या कामापासून आज त्यांच्या हातांत आणि की विजा मिळवणार दीस परतीन जाल्यार त्यांच्यापासून आम्ही मागया प्रत्येक रीतीन मागया आम्ही प्रत्येक रीतीन आज कंपनीन तांकां काम दिला पण त्यांच्या हातांत म्हयन्यासो वेळार सांबाळती दितेना कश्ट येतात तो काय उपकाराक ना म्हणतात पाडुलाने ते उलयतात त्यांच्यापासून मागया आम्ही प्रत्येक मागया आम्ही जे कोणी नव्याच बिझनेस गेला या बिझनेसांत उत्पन्न जावंक ना जावंक या बिझनेस वयर हाडूंक पयशांचो अभाव आसा त्यांच्यापासून मागया जेजू परत देवटी तांच्या या बिझनेसाचेर आशिर्वाद घालून दी मागया आम्ही प्रत्येक रितीन जे कोणाक टर्मिनेशन दिला जे कोणी रिझायन केला तर रिझनापासून कसल्या रिझनापासून कळीत ना त्यांच्यापासून मागया आम्ही प्रत्येक रितीन जेजू त्यांची वाट उपटेकन देऊन मागया आणि हे आता उत्तर आम्ही रिपीट करूया Psalm 146 दत्त भक्तीला तो गीत करून देता Psalm 146:7 दत्त भक्तीला तो गीत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या सगळ्या संसाराचे कापड बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमच्या सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा हसनाच्या बाबा तुझ्या देवाच्या आमच्या पत्रात आणि सगळ्या सगळ्या या तिसऱ्या कणात आम्ही मागया प्रत्येक रीतीन आज विंगड रीतीच्या प्रॉब्लेम्स आणि आजच्या हर एक आमच्या भाव बहिण्यांक सिव्हिल आयडी इश्यूज विजा रिन्युअल जातना रेसिडेन्सी रिलीज वेट करन आसात कोर्टात केस आसा absconding केस गेल्या एम्प्लॉयरान ट्रॅव्हल बॅन केला जेजू नीतीदार जेजू तांकां नीत करून दिवन मागया सुटका दिवन मागया
मागया प्रत्येक रीतीन कसल्यान सापडत नसतना कोणा जैलान घाला तांच्या पासत मागया आमी प्रत्येक रीतीन आज जी कोण खंयच्या गरजाक जेजूक उलो मारतात तांच्या गरजो जेजू जाणा आसा. आज त्या लायनी सबार जाण सबार विंगड रितीच्या प्रॉब्लेमांनी आसात. जेजूक आमी उलो मारता आसतना जेजू खंडीत जावन आमचे मागणे आयकता म्हणल्यार भरवशान हे उत्तर आमी रिपीट करूया. Psalm 30:2. सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरं केलंय. Psalm 30:2. सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो कौलं मारलो आणि आनी तुवें तुवें म्हाका बरं केलंय. Psalm 30:2. सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका बरं केलंय. आनी तुवें म्हाका बरं केलंय. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा तुका बटीता तुझ्या जीवाच्या पदाची आणि तडवंतराचे कोण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या या कारणात आम्ही मागया सर विंगड रितीच्या पिढ्यांत वडवडच्या आमच्या भाव भयण्या पसर आज कोणी आमकां मागोवंक सांगला तांच्या नांवां आमी उडासा काडया. कॅन्सर म्हणल्यार पिढ्यांत वडवडच्या हर एकल्या भाव भयण्या पसर मागया आमी प्रत्येक रितीन जेजूची दैवीक काकूळट तांचेर देवून येवं दी. जेजूचें अमोलीक रगत खंयसर तें कॅन्सर आसा त्या जाग्याचेर वचून तांचे कॅन्सर संपूर्ण रितीन जेजूच्या पवित्र नांवान गुण जावं दी म्हणून मागया आमी प्रत्येक रितीन ल्हान भुरगीं आज आस्पत्रेनी आसात त्या भुरग्यां बसत मागया जेजूची दैवीक अगणित काकूळ तांचेर देवून येवं दी. मागया आमी आमची मोगाची जावंक पुरो आज आस्पत्रेंत आसात, बेडरिडार आसात, कोण मरणाच्या तणीर आसात, अवघडान संपण आज ते आस्पत्रेंत जिवीत आनी मरणा मध्ये झुजून आसात. जेजू ह्या तुझ्या भुरग्यांची काकूळट कर जेजू म्हणून मागया आमी आज कोणी आमकां मागोवंक सांगला कसली पिडा म्हणलें कळीत जायना डॉक्टरांक मागया आमी तरसल्या बसत टीबी, डायबिटीज, ब्लड प्रेशर, यूरिक ऍसिड, urinary infection, gall bladder issue, jaundice, arthritis, throat pain, brain tumor आसा कोणाक,
तांचे पासून मागया प्रत्येक रीतीन अस्थमा, स्किन एलर्जी, फूड एलर्जी, गॅस्ट्रिक इश्यू, पायाचे गांठी दुख, जेजू आज कोण एकलो भाव स्टॉक जाला बेड्डार आसात तांची बिरमोत पाव जेजू ह्या घडयेतून तांची संगता वचून जेजू तुझ्या दुता धडून तुझो श्वास तांचेर फांकल्यार जेजू तांची पिडा गूण जाता जेजू बिरमोत पाव ह्या तुझ्या भुरग्यांचेर बिरमोत पाव जेजू तुझ्या मोलीक रगतान तांकां दोन नितळ कर जेजू दोळ्यांची दिश्ट उणें जाल्या कान आयकनात तकली फडाफड मायग्रेन कामाक वचूंक कश्ट जातात वॉमिटिंग कोण गुरवार आसात आज तांच्या प्रेग्नेन्सीत कॉम्प्लिकेशन्स आसात कोण प्रेग्नेंट आज ती राखून आसात तांच्या कुटुंबात एक भुरग्याच्या देण्यापासून ती मागून आसात कसले कॉम्प्लिकेशन आसा म्हणून डॉक्टरान ती तुझ्या पवित्र नावान पयस जावन दी जेजू सर गरजो आमी जेजू कुबारया कोणे आमकां मागोवंक सांगला प्रत्येक रितीन तांची नांवां आमी उसारया त्या जेजू कडेन आमी सांगया आनी ह्या घडये हे उतार आमी भक्तीपणान रिपीट करया आयजाया 57:18 आणि इधरली वाट आमी पडल्या इजाया 57:18 इधरली वाट पूण हांव तांकां बरी आयजाया 57:18 ताणी इधरली वाट पूण हांव तांकां बरी तांकां तांच्या पासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमच्या सगळ्या संसाराचा कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमच्या सगळ्या संसाराचा कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमच्या सगळ्या संसाराची कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची सगळ्या संसाराची कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची सगळ्या संसाराची कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची सगळ्या संसाराची कापूर कर बापा जेजूच्या कठीण आमच्या सगळ्या संसाराची कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची सगळ्या संसाराची कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची सगळ्या संसाराची कापूर कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची सगळ्या संसाराची कापूर कर बापा ससनाच्या बापा या क्रेच्या कणात आम्ही आमचे साध्य जाल्यार दिंबीर पडून आमचे हात आम्ही उभारया ह्या क्रेच्या कणात आम्ही मागया सगळ्या पवित्र सभे पासून आमच्या पाप सेवा पासून काटदिनाला पासून या जकां पासून दर महिन्या पासून जेजूची स्वार्थ परगट करच्या हरी एका भाव भयण्या पासून मागया हरी एका मागण्या ग्रुपा पासून आम्ही मागया क्राइस्ट किंग प्रेयर ग्रुप या कोयटान तसच्या हरी एका हॉली फॅमिली गॉड्स लव सर ग्रुपां पासून आम्ही जेजू कडे मागया तांच्या लिडरां पासून मागया तांचो वावर जेजू कडे आम्ही समर्पण दिवन मागया जेजू तूं तांच्या संगता रावन तांकां तुझ्या पवित्रत्मेच्या सावळ्यांत भर जाणवायेन तूं तांकां भर जेजू जेजू तांच्या वाटेर येवचे हर एक कश्ट जेजू तुझ्या कुर्सा मळा समर्पण दिता जेजू
तांचे येऊनचे हरी एक ताळणं तुझ्या कुर्सामुळा समर्पण दिता जेजू. आज तुझ्या भुरग्यांक तुझे शिकवण ती दिता असताना जेजू तांच्या कुटुंबात तू रास कर जेजू. तांच्या कुटुंबात तांच्या संगता राहून कसलेच त्यांच्या कुटुंबाक कष्ट येनाशे तू राखून वर म्हणून तुझ्या लागी आम्ही परतून मागता जेजू. मागया ह्या घडये कोणी आमकां मागोंक सांगला, कोणाची पिटिशन आमच्या मुखार आसात जाल्यार आमी उडासाक हाडया. मागया युवा जणांपासून प्रत्येक रितीन आमच्या युवा जणांपासून मागया जेजू तांकां पवित्रात्म्याच्या सावळ्यान भरून दी. वायट वाटेक जेजू ती गेल्यान तूं तांकां पाटी परत्यान तुज्या हिंडाक हापून हाड. कसल्या एडिक्शनाक ती सांपडल्यांत तांची तूं बिरमोत पाव जेजू. त्या एडिक्शनांत हांव ती भायर येवंक आशेतात जेजू. तूं तांकां कृपा आनी सकत दी जेजू. आज तांचे शिकाप ती जोड नासात जेजू. उकलो तांचो फुडार कसले तांणी बेस आपणे जे म्हणले तूं तांकां कळीत कर जेजू. ल्हान भुरगीं आज जेजू इस्काला वयता आसतना तूं तांच्या संगता रावन तांच्या वाटेक तूं आदार खांबो जावन तांचे प्रोटेक्शन तूं कर जेजू. हे सगळी गरजो आमी जेजूच्या पांया मुळाव घाल. हे उत्तर आमी रिपीट करया. मलाकी 3 वर्स मलाकी 3 वर्स 11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक पिकासून नाश आणि तुमचे दाखवामुळे फळ दिनासता सुंटा दाडबरा मलाकी 3 हिता खातीर हांव किड्यांक पिकासून तुमचे दाखवामुळे फळ दिनासता मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक तुमच्या पिकासून नाश सकडी संगता म्हणया जेजूच्या कटे एक गडीभर ह्या युट्यूबर असच्या हर एकल्या भावा बहिणींची पिटिशन्स नाव त्यांची उसारत असताना जेसूकडे आम्ही विनंती करया. जेसू त्यांचे हर एका डिसिजन हर एका त्यांच्या पिटिशनांच्या संघात आधार देऊन म्हणून सिरिल फर्नांडिस, हेसिंता डिसोजा, एसेन्सा डायस, मायकेल, जुलियट डिसोजा, किरण, प्रदीप मिनेजस, फ्लाविया मिनेजस, लिझी डिसोजा, मेल्सी रोड्रिगस, लॅन्सी, निर्मला, निवॉन, इवेथ, फ्लोरिन, मार्गरेट डिसोजा, रिस्टन, मिलबॉर्न, हेनरी, प्रतिष्ठा, सिल्विया पिंटो, ऑस्टिन, सॅन्सिया, आरन, डेरिल, हिल्डा, एंडी, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, जेनिशा, जिशेल, जेम्स, सिंड्रेला,
Jesse, Joyce, Molly, Robert, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Lena D'Souza, Lena Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lena Vaz, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Nancy Lobo, Priya, Wilson, Princess, Winston, Viola, Roylin, Rolwin, Sharon, Stephen, Anikutam, Tara, Teresa Pinto, Vrinda, Rocky, Renvik, Lester, सर सम्याच्या पायामुळात आम्ही उभारून त्याची स्तुती करूया घडीभर. हालेलुया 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 ह्या तुझ्या भावाची होते जिजू, तुझ्या पवित्रात्म्यातून तांका भर जिजू, तुझ्या पवित्रात्म्याच्या सावळ्यातून तांका भर जिजू. आज सगळं दिस जिजू तुका समर्पण जीव तुझ्या संगता राहो, तुझी संगता तुम्ही दाखिल्या वाटेल सलो जिजू तू तांका शिके त्यांच्या काळजाचे अतिरेक जिजू तू जाणार ते तुझी खुशी झाल्या त्यांच्या जीवितांत जारी जाऊन दे जिजू. हालेलुया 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 हालेलुया. मोरी आमचे मोगाळी बाई आमचे सर्गीचे राणी तू आमची सर करतो तुझ्या पुताकडे मागून तू दाडमाये नमान मरे कृपेनवरले मी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेसू. नमान मरे कृपेनवरले मी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेसू. नमान मरे कृपेनवरले मी तुझे सांगता स्त्रिया भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक. प्रेज द लॉर्ड. 8 वरार पोएट टाइम्स 8 वरार ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक सुरू जातलो द पॉवर ऑफ द प्रिशियस ब्लड ऑफ जीसस. आज पार्ट 5 जावन आसा. कोणी पयलींचे पार्ट पळोवना जाल्यार पयलींचे पार्ट तुम्ही पळयात आणि दैविक जेजूच्या देवाच्या उतराचे अनुभव आमच्या जिवितांत आम्ही बघया. प्रेज द लॉर्ड. समेस्तांक देव आशीर्वादित बरलो दीस मागता. Praise the Lord. थँक्यू.